मुख्यमंत्री भूपेश बघेल के प्रदेशव्यापी दौरा आज ले शुरू। सरगुजा संभाग ले दौरा के होइस शुरुआत। ये दौरान सीएम आम लोगन, जनप्रतिनिधि, सामाजिक संगठन से करही चर्चा। संगे संग राज्य सरकार के योजना के क्रियान्वयन के संबंध म लेही फीडबैक। बिलासपुर म तीन नवा स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल शुरू करे के सीएम करिस घोषणा। बिलासपुर नगर निगम महापौर रामशरण यादव के मांग पत्र म मुख्यमंत्री भूपेश बघेल कलेक्टर ल दिहिस आवश्यक दिशा निर्देश। कोंडागांव जिला म पाछू 3 महीना ले आईटीबीपी के जवान नक्सली क्षेत्र म गश्त के संग अंदरूनी गांव के लइकन ल नवोदय विद्यालय के संग एकल विद्यालय प्रवेश एग्जाम बर करत हे तियार। गर्मी के छुट्टी के बाद भी जवान मन लइकन के सुनहरा भविष्य ल ध्यान म रख लेवत हे क्लास। जशपुर के दुलदुला स्वास्थ्य केंद्र म डॉक्टर अउ कर्मचारी मन के बीच होवइया आपसी हंगामा के चलत मरीज मन के स्वास्थ्य सेवा म पड़त हे बुरा असर। चिकित्सक अउ स्वास्थ्य कर्मचारी मन के विवाद के दौरान अस्पताल के उपस्थिति रजिस्टर फाड़े के घटना ल लेके बीएमओ ह दर्ज कराइस रिपोर्ट। रायपुर म लिफ्ट मैकेनिक के हत्या मामला म भाजपा नेता लीलाराम भोजवानी के बेटा किशोर राजनांदगांव ले गिरफ्तार। सीसीटीवी फुटेज के माध्यम से नाम आइस आघू। अपराध ल अंजाम देहे के बाद आरोपी किशोर के कार ले होए रहिस फरार। रायपुर के खमतराई इलाका म लापता युवक के 3 दिन बाद तालाब म मिलिस लाश। मोटरसाइकिल नइ दिलाए से मां-बाप ले नाराज युवक सुसाइड नोट लिख करिस आत्महत्या। बिलासपुर म एक हिस्ट्री शीटर ह जमीन विवाद म अपन भाई ऊपर साथी संग मिल के डंडा अउ फरसा से करिस हमला। साथ गए कांस्टेबल भाग के बचाइस अपन जान। पुलिस दूनों पक्ष के खिलाफ करिस केस दर्ज। सरगुजा अउ सूरजपुर म हसदेव के जंगल मन के कटाई के विरोध म आज बिलासपुर म लोगन मानव श्रृंखला बना के जताइन विरोध प्रदर्शन। लोगन जंगल काटे म तुरंत रोक लगाए के करिन मांग। बीजापुर जिला के मोदकपाल थाना क्षेत्र म माओवादी मन दू ग्रामीण ल अगुवा कर पुलिस के मुखबिरी करे के आरोप लगा के एक के करिस हत्या। धारदार हथियार ले गला रेत युवक ल उतारिस मौत के घाट, जबकि अगुवा करे दूसर युवक ल कर दिए हे रिहा। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव जनसंपर्क अउ विभागीय समीक्षा बर पहुंचिस दंतेवाड़ा। मां दंतेश्वरी के दर्शन कर करिस पूजा अर्चना। ये दौरान मंत्री ह मंदिर परिसर म कई लोगन से करिस मुलाकात। साथ ही उहां संचालित दुकान संचालक मन से लिहिस जानकारी। जिला अस्पताल पहुंच के मरीज मन के जानिस हालचाल। नारायणपुर अउ दंतेवाड़ा म तुलार गुफा अउ मंगारी के बीच जवान अउ नक्सली के बीच होइस मुठभेड़। दूनों कति ले होए फायरिंग म नारायणपुर डीआरजी के हेड कांस्टेबल सालिक राम मरकाम होइस शहीद। आईजी सुंदरराज पी करिस पुष्टि। नक्सली के उप राजधानी के नाम से चर्चित जगरगुंडा म छत्तीसगढ़ राज्य गठन के बाद पहली बार लगे हे मेला। करीब 22 बछर के बाद जगरगुंडा म देखे बर मिलत हे मेला के रौनक। लंबा अरसा के बाद ये गांव के ग्रामीण मन के चेहरा म लौटिस खुशी। बलौदाबाजार बिलाईगढ़ के बीपीएम थानेश्वर पटेल ऊपर गिरिस गाज। बीपीएम ऊपर अपन ही विभागीय महिला कर्मचारी से छेड़छाड़ के लगे हे आरोप। स्वास्थ्य विभाग के कर्मचारी मन के शिकायत के बाद सीएमएचओ हटाए के आदेश करिस जारी। बीपीएम ला भेजे गइस कसडोल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र। अंबिकापुर लखनपुर जनपद सीईओ अजय सिंह ल जिला पंचायत सीईओ ह कारण बताओ नोटिस करिस जारी। मनरेगा कार्य म रुचि नइ लेहे के लगे हे आरोप। सहयोग बर जिला कार्यालय से दू तकनीकी मार्गदर्शक भेजे जाए के बावजूद भी कार्य म प्रगति नइ आए ले होइस कार्रवाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सामरी विधानसभा क्षेत्र के कुसमी नगर पंचायत सीएमओ ल सस्पेंड करे के दिहिस निर्देश। गरीबी रेखा से नाम कटे के महिला के शिकायत म सीएम करिस कार्रवाई। बता दन, राशन कार्ड बर भटकत रहिस महिला। छत्तीसगढ़ के Blade Runner half human robo के नाम से पहिचान रखइया चित्रसेन साहू ह अपन आठ साथी के साथ करिस एवरेस्ट फतह। मिशन अपने पैरों पर खड़े हैं के तहत बैसाखी अउ कृत्रिम पैर के सहारा एवरेस्ट बेस कैंप 5364 मीटर तक के चढ़िस चढ़ाई। प्रधानमंत्री आवास दिलाए के नांव म धोखाधड़ी करइया मुख्य आरोपी सुमन रात्रे ल बिलासपुर सरकंडा पुलिस महाराष्ट्र ले करिस गिरफ्तार। आरोपी महिला ह सैकड़ों लोगन ल फर्जी रसीद दे के लाखों रुपया करे रहिस ठगी। उहें, एक पीड़िता ह दुखी होके कर लिए रहिस आत्महत्या। भिलाई म आईटीआई के एक छात्र के चूहा मारे के दवा खाए ले होइस मौत। बताए जावत हे के चूहा मारे बर दवा मिला के रखे मिक्सचर ल धोखा से खुद खा के 21 वर्षीय पुरजन कुमार साहू ह गंवाइस अपन जान। युवक ह कोपा म प्रथम वर्ष के रहिस छात्र, जेन बालोद के ग्राम कजरा रनचिरई के रहिस निवासी अउ भिलाई म किराया के मकान म रह के करत रहिस पढ़ाई। कांकेर के अंतागढ़ म नक्सली के बड़का साजिश नाकाम करे म बीएसएफ अउ डीएफ के संयुक्त टीम ल मिलिस सफलता। 7-7 किलो के तीन आईईडी बरामद कर करे गइस नष्ट। चर्रे मर्रे से मड़ाम गांव जवइया रास्ता म नक्सली मन जवान मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए रहिस आईईडी। कबीरधाम नगर पंचायत पांडातराई म कुर्सी बचाए म कामयाब होइस अध्यक्ष। बता दन, अपन ही अध्यक्ष के खिलाफ उपाध्यक्ष समेत छह कांग्रेसी पार्षद मन द्वारा लाए गे रहिस अविश्वास प्रस्ताव। कुल 15 पार्षद वाला पांडातराई म छह कांग्रेसी पार्षद मन कलेक्टर ल दिए रहिन आवेदन। मतदान के बाद नगर पंचायत अध्यक्ष फिरोज खान ल मिलिस जीत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।